कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार सदाशिवगडचे रामकृष्ण विश्वनाथ नाईक म्हणल्यार राजा वकील अनंतात विलीन. आयतवार 8 जूनाक सकाळी 11 वाजताना अंतिम संस्कार. कारवारच्या मूळ बाळणी गावचे पण कित्येक वर्सांच्यान काजूवाडा सदाशिवगड हिंगा निवासी आशिल्ले रामकृष्ण विश्वनाथ नाईक हेमी अल्पशा शिकपणान शेनवार तारीख 7 जून 2025 दिसाक या संवसाराक अंतरले. तेमगेलो अंतिम संस्कार आयतवार 8 जूनाक सकाळी 11 वाजताना सदाशिवगडच्या बापूजी कॉलेजा लागींच्या स्मशानभूमीत जातलो अशें तेमगेल्या कुटुंबिया कडच्यान कळ्ळां. मृत रामकृष्ण हे राजा वकील म्हूण नांवानूच परिचित आशिल्ले. ते समाजसेवक आसून अनेक संघ संस्थेत पदाधिकारी आशिल्ले. ते बाळणीच्या महामाया एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आशिल्ले. CKWW युनियनचे ते अध्यक्ष आशिल्ले. कोंकण क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह बँकेचे ते चेअरमॅन आशिल्ले. कारवार बार असोसिएशनचे ते माजी अध्यक्ष आशिल्ले. कारवार जिल्हा पंचायत शिक्षण आणि आरोग्य कमिटीचे माजी अध्यक्ष आशिल्ले. सदाशिवगडच्या कोंकणी संस्कृती मंडळाचे ते कायदा सल्लागार आशिल्ले. 2011 सालात जाल्ल्या सदाशिवगड हिंगा अखिल भारतीय कोंकणी साहित्य संमेलनाचे ते येवकार समितीचे कार्याध्यक्ष आशिल्ले. तेमगेल फाटल्यान आवय, घरकान, 2 पूत, भयणी, 1 भाव असो परिवार आसून अपार अशा मित्रमंडळीक आणि हितचिंतकाक पयस जालात. तेमगेल कुटुंबाक हे दुःख सहन करची देव शक्ती दिव म्हूण कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन आणि कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमगेल वतीन तेमकां श्रद्धांजली अर्पण केला. खबर सांगता हरेश नाईक. 15 वर्सांच्यान फरार आशिल्ल्या गुन्हेगाराक अटक. कारवार. गेल्ल्या 15 वर्सांच्यान फरार आशिल्ल्या अंतरराज्य गुन्हेगाराक अटक करच्याक शिर्शी पुलिसाक शेनवाराक यश आयले. अटक केल्ला आरोपी मोहन शिंदे हो शिवमोगा जिल्ह्यातल्या शिकारीपूर लागीं भद्रपूर हांचो आसा. शिर्शी पुलिसाक आरोपी होन्नावर तालुक्यातल्या चंदावर हिंगा आसा अशी खबर मेळटाच आरोपीक चंदावर हिंच्यान अटक केली. गेल्ल्या 15 वर्सांच्यान आरोपी शिकारीपूर्ण, शिराळकोप, चन्नगिरी, हुन्नाळी, भटकळ हिंगा रावन पुलिसाक चकमा दितालो. अखेर पुलिसाक आरोपी मोहन शिंदे हांकां अटक करच्याक यश आयले. कुमटा चंदावर हांगा अनोळखी वाहनान धडक दिल्ल्यान बिबटो गंभीर जखमी. कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या चंदावर हिंगा चर्चाकडे रस्त्यार एक अनोळखी वाहनान धडक मारिल्ल्यान एक बिबटो वाघ गंभीर जखमी जाल्ली घटना घडला आणि पील वाचला. हो बिबटो वाघ आपल्या पिला घेऊन रस्तो बांदाळताना ही घटना घडली. या अपघातात बिबट्याले पील वाचला. चंदावर होन्नावराक जोडिल्ल्या रस्त्याचेर हो अपघात घडला. अपघातग्रस्त जाग्यार लोकांली गर्दी जाल्ली असून ह्या घटनेची खबर कळताच वन अधिकाऱ्यांक घटनास्थळार भेट दिवन पळवणी केली आणि पुढील तपास वन अधिकारी करतात. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. घराच्या अंगणात बिंदास्त गोहत्या करून मांसाची विक्री करतल्याक भटकळ पोलिसांन केली अटक. भटकळच्या कार स्ट्रीट लागींच्या एक घराच्या अंगणात 7 जूनाक सकाळी गोहत्या करून मांसाची विक्री करतात हेची खबर पोलिसांक कळताच CPI तिम्मप्पा S आपल्या पंगडा सहित दनपारा 12 वाजताना घटनास्थळार येऊन धाड घातली. तोपर्यंत गोहत्या करून जाल्ली आणि बरेच मांस विकून 30 किलो मांस विकूक अलग अलग पॅक करून दवरिले. पोलिसांन ते मांस आणि विकिल्ल्या मांसाचे पैसे
आणि कापूक वापरिल्ली हत्यारां जप्त करून गोहत्या केल्ल्या सय्यद महम्मद शफीक हेमकां ताब्यात घेतले आणि अटक केल्ले सय्यद महम्मद शफीक हेमी कीर्ती डेंटल आस्पत्रे लागींच्या श्री चन्नपट्टण देवस्थान रस्त्या लागींचे रहवासी आसात अशी माहिती पोलीस सुत्रां कडच्यान मेळ्ळा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।